जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं योगेंद्र अंधारे। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ले आज रायपुर म जनजातीय समाज, अनुसूचित जाति समाज अउ सहारा इंडिया के निवेशक मन के प्रतिनिधिमंडल मन भेंट करिन अउ उंकर अभिवादन करिन। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह बताइन कि सहारा निवेशक मन के सुविधा बर राज्य के जम्मो जिला म हेल्प सेंटर खोले जाही। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी ह छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव ल देखत प्रदेश चुनाव समिति के गठन कर ले हे। ये समिति के अध्यक्ष दीपक बैज होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म छत्तीसगढ़ी भाषा म अध्यापक मन के भर्ती के घोषणा करे हे। मुख्यमंत्री ह आज रईपुर म युवा मन के संग भेंट मुलाकात कार्यक्रम के बेरा म राज्य म दंत चिकित्सक के 2 साल ग्रामीण क्षेत्र म पदस्थ करे अउ धमतरी स्थित शासकीय कन्या महाविद्यालय म पीजी कोर्स शुरू करे के ऐलान करिन। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ल देखत जम्मो जिला के रिटर्निंग अधिकारी अउ सहायक रिटर्निंग अधिकारी मन बर रायपुर म प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे गिस। 4 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम म राष्ट्रीय स्तर के मास्टर ट्रेनर मन निर्वाचन ले जुड़े कतकोन विषय म जानकारी दीन। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह किहीन कि सामुदायिक रेडियो जनभागीदारी अउ जन आंदोलन म बड़का भूमिका निभा सकत हे। राजधानी रायपुर म काली ले 3 दिवसीय आईएएस कॉन्क्लेव के आयोजन करे जात हे। कल पहिली दिन ए सम्मेलन म प्रदेश भर के जम्मो आईएएस अधिकारी मन अपन परिवार संग शामिल होइन अउ छत्तीसगढ़ राज्य अउ राज्य के बाहिर के पात्र यूट्यूब चैनल्स ल इम्पैनल करे बर जनसंपर्क संचालनालय ह अवइया 3 अगस्त तक ऑनलाइन आवेदन आमंत्रित करे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।